હેલો દોસ્તો નમસ્કાર ગુડ ઇવનિંગ આરબીસી બ્રેકિંગ ન્યુઝ માં તમારું હાર્દિક હાર્દિક સ્વાગત છે તો ચલો દોસ્તો જોઈશું આપણે આજની બ્રેકિંગ ન્યુઝ બસ મારે એક્સપેક્ટેશન કરતાં તો ઘણું વધારે આવ્યું છે કારણ કે ટ્વેલ્થ હાર્ટ્સ એટલે મને ઘણું હતું અંદરથી જ હતું પ્રેશર કે કેટલા આવશે શું થશે કારણ કે એક્ઝામ એના પ્રમાણે પણ ઘણું સારું થયું છે મને બહુ જ આમ સેટિસ્ફેક્શન છે મને હા હા ના ના એના માટે તો મને પોતાને અંદરથી એકદમ એવું ફીલ થાય છે ને કે ના મેં કર્યું છે ઇન્ડિપેન્ડન્ટલી એક કારણ કે એક વિઝ્યુઅલી ઇમ્પેડ માટે હોય છે પહેલાં હતું કે એક્ઝામ આપવા માટે તમારે રાઇટર અથવા એની હેલ્પ લેવી પડે એ તમારે આન્સર લખે ને તમારે બોલવાનું તો એ એનાથી એનાથી ઉઠીને આ એક રસ્તો હતો કે તમે જાતે લેપટોપ પર એક્ઝામ આપી શકો છો અને બ્રેલ લિપિમાં ક્વેશ્ચન પેપર આવે એ આપી શકો છો તમે તો એ મેં મને બહુ ખુશી છે આગળનો ગુલ મને ગ્રેજ્યુએશન પછી આઈએસ ઓફિસર બન્યું છે યુપીએસસીને એક્ઝામ આપી છે નર્વસ તો ચલો આપણે બધા જ થઈશું હું પણ થતી હતી થોડો થોડો સમય પણ એ સ્વાભાવિક છે એના પરથી આપણે ઉઠવાનો છે એને આપણે હાવી નથી થવા દેવાનો આપણા મન પર થોડો પ્રેશર તો એક વિદ્યાર્થી માટે જરૂરી જ છે તો બધા જ કહે છે થોડો પ્રેશર તો જરૂરી છે પણ એને આપણે હાવી નથી થવા દેવાનો અને દિવસમાં થોડા કલાકો આપણા મનોરંજન માટે ભી કાઢવાના ભારત ઓર પાકિસ્તાન કે બીચ بڑھતે તનાવ કો લેકર જમ્મુ કાશ્મીર મેં ઇસ વક્ત હાઈ એલર્ટ જારી કિયા ગયા હૈ વહી અગર જમ્મુ પંજાબ બોર્ડર કી બાત કરે તો વહા પર ભી હાઈ એલર્ટ જો હે વો જારી કિયા ગયા હૈ ઇસ વક્ત હમ કઠુઆ ઝિલે કે નગરી ઇલાકે મેં મોજુદ હૈ જહા પર યે ઇલાકા જો હે ये पंजाब को जोड़ता है जम्मू कश्मीर से यहाँ पर जम्मू कश्मीर पुलिस जो है उसकी तरफ से हाई अलर्ट जो है वो जारी किया गया और यहाँ पर आप देख सकते हैं कि जम्मू कश्मीर पुलिस के जवान जो हैं वो हर आने जाने वाला जो शख्स है उस पर नजर रख रहे हैं और हर शख्स को यहाँ पर चेकिंग करने के बाद ही उसे आगे से यहाँ पर आने की इजाजत जो है वो यहाँ पर दी जा रही है जो भी शख्स जम्मू कश्मीर से पंजाब की तरफ जा रहे हैं या फिर पंजाब से जम्मू कश्मीर की तरफ आ रहे हैं उनकी चेकिंग जो है वो करने के बाद ही उन्हें यहाँ से आगे की तरफ जो है वो जाने दिया जाता है हर वाहन जो यहाँ पर पहुंचता है उस वाहन की यहाँ पर एंट्री जो है वो की जाती है उसके बाद ही जो है उन्हें यहाँ से आगे की तरफ जाने की इजाजत जो है वो यहाँ पर दी जाती है और इसके साथ साथ एक और तस्वीर जो है वो मैं आपको दिखाऊंगा ये तस्वीर अगर आप देखेंगे तो सामने जो सीसीटीवी टीवी कैमराज है वो यहाँ पर इंस्टॉल किए गए हैं इन सीसीटीवी कैमराज में जो रिकॉर्डिंग है वो यहाँ पर होती है जो भी वाहन जम्मू कश्मीर में आ रहा है या फिर जम्मू कश्मीर से पंजाब की तरफ जा रहा है बाकायदा इसमें वो रिकॉर्डिंग होगी थर्ड आई से भी जम्मू कश्मीर पुलिस जो है वो यहाँ पर नजर इस वक्त रखे हुए है और हाई अलर्ट जो है वो इस वक्त है और जम्मू और पंजाब की सीमा जो है वो इस वक्त हाई अलर्ट पर है यहाँ पर लगातार जम्मू कश्मीर पुलिस के जवान जो हैं वो विशेष तलाशी अभियान जो है वो चला रहे हैं पहलगाम में हुए आतंकी हमले ने तमाम लोगों को जजगोर कर रख दिया लेकिन वहाँ पर कुछ लोग ऐसे थे एक वो लोग थे जिन्होंने धर्म पूछ जो हिंदू लोग हैं उनकी हत्या की लेकिन हम आपको सांबा के अंतर्राष्ट्रीय सीमा से एक ऐसी रिपोर्ट दिखाएंगे कि यहाँ पर एक वो मुस्लिम समुदाय के लोग हैं जो यहाँ के लोगों के लिए बंकर का काम जो है वो कर रहे हैं इस वक्त हम सांबा अंतर्राष्ट्रीय सीमा के बिल्कुल एक आखिरी गांव में है जहाँ पर बंकर का निर्माण कार्य चल रहा है हमने तो वो समझा ही नहीं हिंदू मुस्लिम की बात यहाँ पे तभी तो हम बैठे हैं वैसा कुछ होता तो हम तो कब के भागे होते लेकिन हमने तो जैसे अपने अपने जो गाँव के जैसे लोग वैसे हमको भी रखा है रात को भी काम करते दिन को भी काम करते हमें तो पूछा ही नहीं किसी ने आप हो किस न सकते क्या बोल आगे क्या हो रहा है क्या नहीं खुदा ही बेहतर जानता है यहाँ पर आप कितने कितने समय काम जो है वो करते हैं हम रात के दस बजे तक काम करते हैं इतने जल्दी जल्दी काम कर रहे हैं ताकि जल्दी जल्दी हो जाए तो क्योंकि लोग भी बच जाएँ तो हम भी बच जाएँ अगर वैसा कुछ हो गया तो कितना डर यहाँ पर रहता है क्योंकि पाकिस्तान बिल्कुल सामने दिखता है यहाँ से अंतर्राष्ट्रीय सीमा का आखिरी गांव है ये ये तो आठ दस दिन जो हो गए तो उस दिन से ज़्यादा डर लाए किसी वक्त भी कुछ हो सकता है वो हमारे लिए वो सबके लिए है अब ये पता नहीं कब क्या होगा क्या मैसेज देंगे इंसान होते वो तो ऐसा नहीं करते पता नहीं किस मजहब के हैं वो खुद जिनको पहचान ही नहीं है किसी मजहब की हम तो ठीक हैं हम तो ये समझते हैं नहीं है कि ऐसा हमारे हिंदुस्तान का कोई आदमी ऐसा कुछ करेगा बनासका जन बाबर में बे जूथों बच्चे थैली मारामारी मामले पुलिस से आरोपियों ने साथी ही राखी रिकंस्ट्रक्शन पुलिस से सात आरोपियों ने घटना स्थले लावी લોકોમાં ભય દૂર થાય તેવા પ્રયાસ કરવામાં આવ્યો આરોપીઓને પોલીસે બરાબરનો પાઠ ભણાવ્યો છે ભાબરમાં મોટી સંખ્યામાં હાલ પોલીસ કાફલો ગોઠવાયો છે